हो, स्वागत है आप मन के मोर एक नवा व्लॉग वीडियो मा। त संगवारी हो, कैसे हो आप मन ह? सब बने बने हो नी? आशा करत हों आप सब जन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, मैं आ गे हूँ एक नवा व्लॉग के साथ में नवरात्रि तिहार के। त संगवारी हो, आज हरे नम्मी। हाँ, आज नम्मी हरे संगवारी हो, मैं भुला गे रहे हूँ, याद नहीं आवत रहिस हे। और मैं हा, आप मन देखे हो पिछला व्लॉग में मैं कब शूट करे रहे हूँ, कब व्लॉग डाले रहे हूँ, शायद शुरू दिन डाले रहे हूँ संगवारी हो। त मैं ओकर बाद व्लॉग शूट नहीं कर पात रहे हूँ, काबर कि मैं ड्यूटी वगैरह चले जात रहे हूँ, तो फिर मैं का कंटेंट डालूँ, ऐसे करके शूट नहीं कर पात रहे हूँ। और वैसे भी मैं घर एकदम लेट आत हूँ, जैसे कि 8 बजे निकलूँ, 8:30 के घर पहुँचता संगवारी हो। तो मैं कुछ भी शूट नहीं कर पा हूँ, का शूट करूँ ऐसे करके। तो आज शूट करत हूँ संगवारी हो, बहुत दिन, उतना दिन से आज नवरात्रि के नवमी हरे और नौवां दिन हरे हमर माता रानी के आज लास्ट डे बोले तो। और एकदम मोर, पहली बात तो मोर फेवरेट त्योहार नवरात्रि हरे संगवारी हो, बहुत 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 ज़्यादा पसंद है मोला नवरात्रि हा। तो फिर अभी 9 दिन तो बीत चुके हवे और आज नौवां दिन हरे संगवारी हो। त आप मन डहान कोन कोन ह कब कब नौ कन्या खिलाहो, ओला कमेंट करके बताओ संगवारी हो। आज हमन नौ कन्या खिलाने वाला हवन सब लइका मन ला। त संगवारी हो, आज हमर घर नौ कन्या खिलाबोन, ओकर बाद दिखात हो आप मन ला कैसे कैसे हमन ह सब ला दिखाऊँ संगवारी हो। वैसे तो मैं ज़्यादा कुछ नहीं लेके आ हूँ और हमर घर सब खाना वाना बन चुके हैं। मैं अभी व्लॉग शूट करत हूँ, काबर मैं सुबह उठे रहे हूँ पूड़ी वगैरह बेले बर, काबर बहुत ज़्यादा हो जाथे ना, मम्मी ले एकदम अकेला हेडेक हो जाथे, इसे करके मैं उठे रहे हूँ संगवारी हो। त पूड़ी वगैरह बेले हूँ, त हमर घर बना हवय पूड़ी और खीर और चना आलू की सब्जी बनाए हे संगवारी हो, जो कि हर जन, और कोन कोन हा बचपन में नौ कन्या खाओ, कोन कोन नहीं खाओ, ओला कमेंट करके बताओ। और काकर काकर घर ए टाइम नौ कन्या खिलात हो और कोन कोन पहला उपास हो, तहू ल बताओ संगवारी हो। बहुत जन हा ए वाले नवरात्रि में फर्स्ट उपास रहे हे, त हमन मन के तो बहुत साल हो गए उपास रहे, जब से हमन नौ कन्या खाना छोड़े हन तब से हमन उपास रहे के शुरू करे हन संगवारी हो। तो बचपन में एकदम बचपन के दिन याद आ जाथे कि हमन मस्त नौ कन्या खाए ल जात रहे, अतकड़े हमन घर में नहीं रहत रहे, नहा खोर के रेडी और फुल नौ कन्या वगैरह खाए ल जान संगवारी। बहुत अच्छा लगे, बहुत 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 ज़्यादा अच्छा लगे। अब तो दिन गए बचपन के दिन हा, अब बड़े हो गए हवन। त अभी सब तैयारी हो चुके हे, लइका मन के वेट करत हन। लइका मन हा दूसरा घर खाए ल गे हे संगवारी हो, फिर वहाँ से यहाँ आही खाना खाए बर। त वेट करत हवन, काबर यहाँ कन्या मिलना मुश्किल है, काबर घरों घर खिलाथे ना, तो सब एती ओती एती ओती बिछड़े रथे, तो ओकर वजह से। और मैं रेडी वगैरह हो चुके हूँ, देख सकते हो आप मन हा। फिर चलो चल कन्या खिलाथन, और आप मन ला चलो दिखा देता हूँ कि मैं यहाँ लइका मन बर का का श्रृंगार के सामान ले हवं तेला, मतलब एकदम यूजफुल सामान ले हवं संगवारी हो। अब का है, एकदम माला वाला देथे ना, पहली देत रहिस हे, हमर मामा मन के टाइम में देत रहिस, अब के टाइम में बहुत ज़्यादा एडवांस हो चुके हे। पहली माला देवे, टिकली मिले और एक ठो रबट मिले और बहुत कुछ मिले, मतलब ऐसे ही नॉर्मल वाला। तो फिर अभी मैं यूजफुल के सामान ले हूँ संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखात हूँ कि मैं का का ले हूँ। तो चलो बने रहो आप मन व्लॉग में और लास्ट तक बने रहो संगवारी हो हमर व्लॉग में। और वीडियो पसंद आई तो एक लाइक एक कमेंट कर दूहू और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दूहू और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लो संगवारी हो। तो चलो संगवारी हो दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो देख सकते हो हमर घर के लंगोड़वा रेडी हो चुके हैं। ए बद दिन भर बंदूक कैसा रे? अब वहाँ दे हमर दू झन तीन कन्या आ चुके हैं। दो झन, ए मारूंगी। चलो आप मन ला दिखा। दू झन रेडी हो चुके हैं, मतलब तीन झन आ गए हैं संगवारी हो और दो झन वहाँ बाचे। एक झन तो पूरा बंदूक में पागल है, इसने दिन भर रात भर बजावत रहथे झंझट। और ये दे हमर माता रानी, हमर माता रानी का आसन ले टाइम इसने सजाओ संगवारी हो। अब जो भी मोर हो पाइस मोर से तो मैं वैसी करे हूँ, ये देख सकते हो आप मन हा। ये दे, और एती केला निकाल के रखे हैं, केला नहीं मिले संगवारी हो, कच्चा कच्चा केला मिले है, देख सकते हो आप मन हा। और ये हरे माता रानी श्रृंगार के सामान, देख सकते हो। ये दे चुन्नी लेके आ हूँ ओढ़ाए बर संगवारी हो, और आलता वगैरह तो ओती कर डले हेवे। और ये हरे रुमाल, देख सकते हो आप मन हा, ये दे क्यूट से रुमाल, एकदम प्यारा नरम वाले। और साथ में ना लइका मन हा, आजकल के लइका मन ऐसे रबट तो देथे, ये वाला जो चलत ना बहुत ज़्यादा चलन में है, त मैं एला मंगा हूँ संगवारी हो, एला मीशो से मंगवाए रहे हूँ। मीशो से पूरा 12 पीस मंगवाए रहे हूँ, मतलब एक ठो ये पूरा सिंपल दिखत है और 11 रुपये पैसा रखे हन, ये देख सकते हो आप मन हा। और एमा ना दो ठो आए रहिस हे, मतलब एक ठो ना चिम चिम करत रहिस हे, ये देख सकते हो, ये दे चिकमिकाए वाला आए रहिस हे और एक ठो ना सादा वाला आए रहिस हे, तो हम मिक्स करके डाल दे हन, जेकर किस्मत में जो चल दे। और ये दे सब रखे हन संगवारी हो, ये दे अब पूरा लइका मन के वेट करत हन, लइका मन आही, ओकर बाद हमन ह सब पूजा पाठ करबो, पैर वैर धुलवाबो संगवारी हो। तो बाकी पैर वैर धुलाए के तरफ तैयारी करे हे और हमन सब रेडी वगैरह हो चुके हन। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ लइका मन ला देखे बर। बहुत टाइम हो चुके हवे, 11 बज गए, हमन ला ड्यूटी भी जाना है। तो चलो देख के आथन कहाँ है लइका। आगे बढ़ रहा। संगवारी हो, यहाँ पूरा नौ झन लइका हवे, देख सकथो। हमन खोजत खोजत यहाँ लइका मिलना मुश्किल हो गया। हमर देवपुरी में अतना लइका है, फिर भी लइका नहीं मिला। अतना लड़की सही में तो, लेकिन मिले नहीं जब खोजबे ता। हाँ, सबके घर जाए रथे ना, मिले नहीं। ये देख, बड़ी माँ घर आ। देख, झगड़ा मत हो, झगड़ा मत हो। माँ बैठे इंतजार करत हे संगवारी हो, आही तब जाबो घर, तब लाही, ऐसे करके। हाँ दादा रे, कौन कौन गाँव में इसने खोजे लगथे लइका, तेल कमेंट करके बताओ संगवारी हो। हमर गाँव तो सब घर खाए जा रथे ना, इतना खोजे लगथे, इंतजार करे पड़थे। और ड्यूटी वाले रथे ना तो जल्दी जल्दी खिलाथे संगवारी हो। हम मन हन ड्यूटी वाले तो जल्दी खिला के ड्यूटी जाबो, इसे करके इंतजार करत हवन। और आप मन ला अगर मोर पूरा डिटेल चाहिए, मैं कहाँ जात हूँ ड्यूटी, का करत हूँ, कैसे करत हूँ, तो एक बार कमेंट करो संगवारी हो, तब मैं ओकर हिसाब से आप मन बर एक ठो नया ब्लॉग बनाहूँ। पर ड्यूटी वाले इंतजार करी खत्म हो गया। हाँ, हो ले जा। ए, हाँ दे। अउ भंडारा के तैयारी हो संगवारी हो, आज हमर गाँव में भंडारा होने वाला है, तेकर तैयारी चलत हवे। देख सकते हो आप मन ह पूरा चौक भीड़ हवे। तो चलो चलथन सीधा घर, घर जाए के बाद लइका मन ला बने खिलाना है। तो संगवारी हो बने रहा आप मन ह ब्लॉग में। लाइन गोल हो गए है, पानी गिरत आज। सही बोलथे, अभी रील्स वायरल हो, आप मन देखे हो नहीं, रावण हा जल के नहीं डूब के मरही कि किथे, मोला इसे लगत अब कि सही में डूब के मरही, त इसे लागत हे। सच में संगवारी हो, लाइन गोल हो गए, देखो ना, और इतना हमर घर नौ झन कन्या बुलात ले, पूरा मोहल्ला ल खोज डाले, पूरा आठ झन हो गए, अब एक झन अउ आवत संगवारी हो, तहां नौ झन हो जाही, तब नौ झन कन्या खिलाबो। और हमर घर के लंगुड़वा ल देखो, क्या हो गया बेटा, क्या बोल रहे हैं? हाय बोल दो, हाय, जय जोहार। अरे, ये दे एक झन अउ आथे, वो घर ननकी मिनी यशस्वी लाहन संगवारी हो, संगवारी क्या बोला? जय जोहार संगवारी। नहीं बोला संगवारी, बस बोलथे। और बाकी ओती बैठ गए नौ कन्या, आठ। हाँ माँ, देखबे निनी ला। अब एक झन ला लाल गे संगवारी हो। खेलने दे बेटी, खेलने दे, खेलने दे लाला। अरे यार, लइका रोवा दी। हो गया, हो गया लाली, हो गया। लइका मन रोवत हे। ले जा, ले जा, इहाँ लंबा बैठा। ले जा, दादी कर जा। लइका मन ला पानी से थोड़ा नफरत हे। हाँ, बस, बस, हो गया, हो गया। ले, ले, हो गया, हो गया। मुश्किल से मिले हे कन्या मन ला। जब पूरी कन्या कमी हो गई। गेम खेलेगी? मम खेलेगी? मम खेलेगी? चल, हो गई। यो, हमर घर के नौ कन्या बैठ चुके हवे, देख सकत हो, ये दे पूरा नौ झन। अउ एक झन ये दे, अउ दू झन नान नान हे, त बर रोवत हे। देख सकत हो। चलो, बने रहो। तो संगवारी हो, मैं यहाँ बस लगावत हूँ। एक गेम दिखाओ, गेम दिखाओ। माता रानी के दर्शन इजली नहीं होना चाहिए, ओकरे कारण इतना ढूंढे पड़े हे। चिया। थोकन खसक के बैठे ना, एकदम छट्टा छट्टा में बैठे हैं। ओकर में महू लगावे त चुप बैठी है। दिखा, मैं एकर में लगा देती हूँ। खाई हो बैठा दे। या। बैठी, बैठी। ऐसे, ऐसे, ऐसे। दादरी, लइका मन ला देखो, दिखा दे ढंग कैमरा। एती देखो संगवारी हो, लइका मन तीनों, तीनों कैसे भिड़े हुए हैं, मोबाइल के चक्कर में सब बैठे हैं और रोवत घलो नहीं है कोई। चलो संगवारी हो, बने रहो, आप मन ब्लॉग आगे दिखा। लाइन बोल रही थे। अरे हाँ, एक रूम लगाने रुक ला। तो संगवारी हो, यहाँ मैं कसी समझ में पूजा करत रहे हन सब माता मन के। आप मन जैसे कि देख सकथो, माता ढूंढना, मतलब लइका ढूंढना बहुत मुश्किल काम रही संगवारी हो, काबर आज के दिन सबके घर नौ कन्या खिलाथे, ओकर वजह से सब लइका मन ह खाए बर जाए रथे, तो मिलना मुश्किल रथे। हमन सब झन ला ड्यूटी जाना रहिस हे संगवारी हो, तेकर सेती हमन ह जल्दी जल्दी करत रहे हवन, लइका नहीं मिलत रहिस हे, कहाँ कहाँ खोज खाज के लइका लाने नौ झन। त देख सकथो आप मन ह, हमर घर के लइका अब्बड़ उतलैन करत रहिस संगवारी हो, एक जगह बैठत नहीं रहिस चुपचाप, दोनों लइका बैठत नहीं रहिस हे, ले दे के बैठिस हे और खाना दे हन तब चुपचाप बैठिस, माता रानी शांत होइस हवय। तो अभी हमन सब झन पूजा करत हन संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लो और देखो आप मन आगे हमर वीडियो में लास्ट तक बने रहू। अभी पानी काबर बांट दे हो तुमन? पानी बांट दे मन। यशस्वी, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी। इधर बाबा है, बाबा। देखा, देखा, देखा। बैठ ना रे, गधी होती जा। छोटे छोटे प्लेट में लाते हैं। ये यशस्वी देवे नान चुगला। पूरा नौकनिया मन बैठ चुके हैं, देख सकते हो आप मन। ये भी। त अभी खाही तब ओहे करी ने। त बोलो दुर्गा माता की जय, बोलो शेरा वाली माता की। त चलो खाए के शुरू करो माता रानी हो। माता रानी मन खाही संगवारी हो, एक एक बाइट खाए के बाद में निकालहूँ। त चलो बने रहा, ए पकड़ तो। क्या खा रही है बेटी? खा रही है? माता रानी मन से, माता रानी के मांगत हौं प्रसाद। मैं खाएगा दीक्षा? मैं खिला रही हूँ, मैं खिला रही हूँ। खावा तो खाने, अभी वीडियो बनाई तो। हाँ, दे दे। ले लाला। चले खा। हमर घर लंगुरवा बइला खवाए लगथे। हमर घर लंगुरवा खावत नहीं हे, मोबाइल देख देख के खावत हे, देख सकथो। ये ले बेटा। बाबू। मोबाइल में ध्यान इतना धुन हे, खावत नहीं, इतना भागत, इतना भागत ना, बता नहीं सकते, फिर खवाए ल पड़त संगवारी हो। अउ ओती नान नान सब झन खावत, अपन नान नान लइका मन ह। ए मिनी, कहाँ जा रही है? ओकर हो के खाना पीना तो ऐश करके निकल गे ना बेटी। हाँ। संगवारी हो, सब माता रानी के अभी सब पैर छुअत हे, मैं छू डले हूँ। ब्लॉग शूट करत हूँ। सब माता रानी खा पी के रेडी हो चुके हैं। हमन सब श्रृंगार के सामान हो गए, हाथ बुलावा आ गए, आथे, आथे, आथे। तो चलो संगवारी हो, बने रहा आगे ब्लॉग में, आगे दिखाऊँ आप मन ला। बोलो दुर्गा माता की जय। शेरा वाली माता की जय। माँ परमेश्वरी की जय। चलो, अब माता मन ला विदा करो संगवारी हो। संगवारी हो, हमर घर माता रानी मन ला हमन विदा करत हन। ये देख, सब झन भागो भागो होत हे, सब झन ला जाना है संगवारी हो, तो भागत हे सब झन। चलो। ले ला, ले ला। एक झन अउ होही ना। हाँ, बोला दे नहीं है क्या? मैं नहीं दे, हम आते दे हवस पैसा ला, त मैं कुछ, मैं होती, मैं से आगे। हमर घर के सब माता रानी चले गए। अरे देखो, पैसा वैसा गिरे होही बेटा। हमर घर के तो लइका मन गए, यहाँ दू तीनों झन के गिरे हे। संगवारी हो, मेहा नौकन्या खिलाए के बाद चले गे रहेंव सीधा ड्यूटी, तो मैं कुछ भी शूट नहीं कर पाहूँ। आज हमर गांव में भंडारा रहिस संगवारी हो, हमर गांव में भंडारा ऐसे बांट के नहीं, बैठार के खिलाए जाथे। तो फिर मैं ड्यूटी से, हाँ, फिर खाना वगैरह खा के चले गए, खाना खाए ल चले गए रहे संगवारी हो, लेट हो गए रहिसे। आज मैं 8:45 हो गए रहिसे, काबर क्लाइंट आ गए रहिसे, तो एकदम ज़्यादा टाइम हो गए रहिसे, तो ओकर वजह से मैं हा शूट नहीं कर पाऊँ संगवारी हो। त अभी मैं लास्ट शूट करत हूँ। त संगवारी, मोर आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू, और चैनल म नवा हो तो सब्सक्राइब कर लो संगवारी, वीडियो पसंद आही त लाइक कमेंट शेयर जरूर कर दो। त मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।